रावल खान अकबर खान का पोइ हाणे दरिया खान असांजी गीची में पइजी वियो आहे। जेकॾहिं हर भेरे असां इहे पोइते हटंदा रहंदासीं पोइ त इहे सभई दुश्मन असांजी गीचीअ में पइजी वेंदा। पोइ असांखे हर तरीक़े सां उहो पिया कमज़ोर सम्झंदा। न न सावल असां कमज़ोर न आहियूं असां कमज़ोर। रावल खान इन हवालनि सां त को फ़र्क़ु कोन पवंदो जेसीं ताईं असां पंहिंजो दम ऐं ज़ोर इन अकबर खान ऐं दरिया खान खे नथा ॾेखारियूं। मंसूर खान खे असां चई छॾियो आहे, उहे पंहिंजा माण्हू तयारु करे पियो। मां त इहो चवंदुसि त तव्हां पंहिंजा माण्हू तयारु करे छॾियो। अॼु राति ई दरिया खान जो ताक़त ते हमिलो था कयूं। मुराद ऐं शेरन खे ॿधी था हिते वठी अचूं। मां बि इहो थो चवां त दुश्मन खे हर भेरे घर ॾेई पाण खे कमज़ोर ज़ाहिर नाहे करणु। पोइ तयारी कयो त अॼु राति पंहिंजे ज़ोर ऐं शोर सां हली था दरिया खान जे मथां हमिलो कयूं। पोइ केॾो बि ॾाढो मुड़ुसु छो न हुजे, हूंदो पंहिंजे ॻोठ जो, पर असांखां ॾाढो न आहे। अदा सावल तव्हां वञी तयारी कयो, अॼु राति हमिलो ज़रूरु थींदो। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।